जहाज साथीमान, आज हम तोरा काছে बहुत ही एक खूब सुंदर कहानी लेके आइले जेटा टाइटल है कि एक राजा सातटी बहु माने एक राजा सातटी बहु। तो एक राजा रोले अगर सातटी बहु रथे मेन तो काकरो छवा नहीं रथे। देखा सातटी अगर बहु रोले लेकिन एकोटी छवा ना। एक दिन की एले एक साधु आइले ओकर घर। ठीक आज साधु कले कि छवा पुता हेबथु तो हमें तोरा के एगो आम पिसिके देओ सेटा तोरा नी खाई लेबे। तखन कि करले साधुटाई ओकराके आम दिले। तो सब गिलान कि करला आम टिके एगो लड़ी पाटिए पिसी लेला और 6 गो बही मिली के खाई लेला। किंतु माने मेन्तु छोट बहुटी के ओकरा नाई दिल थी। तो छोट बहुटी कि करले जे लड़ी पाटिला रहोले ओटाके धोई धाई के पी लेली। ठीक ना जनटा ओकरा नी पिसर वाला आम टिके ओटा धोई के पी लेली। छोटू बहुटी के ओकरा शुरू ले माने एकलाई माने ओके एकाई राखो चलती। किछु दिन बादे छोटू बहुटी भारी गाते हेली। छोटू बहुटी माने भारी गाते हेली लेकिन बड़ गिलार काकरो कोनो नहीं हेले। तो छोट बहुटी माने जखन भरी गाते हेली तखन सभी का जलन हेवा लागले। सभी के फाड़ला जे जदि छोटी छवा हेले तो राजा हमरा के भालो नहीं बासता। ओकरा सब बड़ गिलाई थी सोचे लगला जे जदि छोटी थी गिदर हेते तो हमरा के राजा भालो नहीं बासत। तखन एकरा छयो गुट करत एक संगे मिलत आ छवा जन्मेक माने ओकरा एक संगे मिले तार कथि छवा जन्मले छवाटाके हमरा फेंकी देबई एरकम ओकरा सोचत। सभी एक मत हेलेन सभी कर सब छवो गिला कर कि थोड़ा दिन बादे छोटू रानी कर एकटा बेटा और बेटी जन्म दिले। छोटा बई एकटा बेटा और एकटी बेटी जन्म दिले। छयो रानी राते दुओ छवा के कि करले कुम्हार एक गाढ़ाई लेके फेंकी दिल थी। देखा किरम कहले ढेर दिन बाद कि एले कि छवाक मुँह देखम कही के रिझे राजा घर आवल। देखा राजा माने घर नहीं रहे तो ओकर जानल कि हम दूगो गिर हेल तक रिझे राजा घर आवल कि हमें अपन छवाक मुँह देखब। मेन तो छयो रानी कही दिल थी कि जे तोर छवा जन्मलो सेला मरल छवा जन्मलो। तखन मरल छवा जन्मी शुनी के छोटू रानी घाल ले बढ़ाई दिले। राजा कि करले से तोर मरल छवा जन्मलो तखन कि करले छोट रानी टिके घाल ले दिले बढ़ाई। छोटू रानी नदी धारे थिथि पावलाक एकटा झाड़े खेटे माने ओके छोटू रानी के कि करले बहारा दिल थी। और कि कर लगली छोटू रानी भीख मांगी मांगी दिन काटे लगली। अभी घास से बढ़ाई दिल तो भीख मांगी क्यों खाई लेते तो घास से बढ़ाई दिल थी। तो उन्हें भीख मांगी मांगी दिन काटे लगली। बिहाने हुदे कुम्हार और कुम्हारिन माटी करे गेला। एकरा छवा पुता नहीं रथी जे कुम्हार जन गाड़ा ओकरा फेंकी दे रही से हुदे देखले तखन ओकरा नी कि करला कुम्हार और कुम्हारिन मिली के माटी करे गेला बिहाने। तखन एकरा करो माने एको छवा पुता नहीं रथे। तखन कुम्हारे गाढ़ाई देखले कि दुई जन छवा देखी माने बेजाय रिजे हेला। माने ओकरा जहन दुई जन देखलो थी कि हिया हमरा गाढ़ाटाई छवा आई तो एकरा विराट खुश होला आनंद रहेला माने बेजाय रिजे हेला। कहला भगवान दिले आहे कोई भगवान ही दिले आहे हमरा के आटकुरा जीवन दूर हेले। ओकरा नी एटा सोचे लगला कि हमरा आटकुरा जीवन एते दिन तक रहले सेटा हमर दूर हेले चाल नहीं हेले राजा नियर आटकुड़ाई रहते कोई जदि हमरा जदि नहीं होते तो हमरा राजा नियर आटकुड़ाई रहते। कुम्हार और कुम्हारिन छवा बड़ करे लगलो थी और बड़ हेले ना बेटाई कहे कि मके काठे घोड़ा किनी दे। तो छवाड़े जखन बड़ हेले तखन कहे कि हमके काठे कर घोड़ा किनी दे। मके
বেটিং কই মকে সুপলি ডালি কিনে দে। মানে দেখা ছোট গীতা যখন বড় হই তখন কবে করতন কি আমাকে কিছু না কিছু কিনে দে। তো কুম্হার এক দুইও কিনে দিলেন দুজনকে। বড় হেল গেলা গাঁ বাটে খেলে আউতলা, মানে যখন ছড়াগুলা বড় হয়ে গেলা তখন গাঁ বাটে খেলে আউতলতি। তো রাজাক বাঁধে আর ওরা কি করে তোলা, রাজাক বাঁধে নাহাই তোলা দুও ভাই বোন মিলিকে। তখন ছওয়াটাই কাঠে কর ঘোড়াকে কোলে বাপে বাঁধে পানি পিয়ে আর পিয়ে ছপর ছপর এরকম, মানে ওকর যে বেটাটা রোলেই ওই আপন ঘোড়াটাকে যে ঘোড়া কিনে দেলাই ওটাকে কই কি বাপেক বাঁধে পানি পিয়ে পিয়ে ছপর ছপর। তা এসন ভাব রোজে দুইও ভাইয়ে বইনে কত। রানী যখন নাহাই আওত তখন ই কথা শুনিকে সহে নি পারলা। মানে যখন রানীলা তোর রাজাক বাঁধে ওরা আওত না হইলে তখন রানী যখন এর কথাটা শুনলে তখন ওরা সহে নি পারলা, মানে বড় রানী গিলে। তখন কলে বড় রানীটি কি বাপেক বাঁধে পানি পিয়ে কুম্হার এক ছোয়া আর কখন রাজাক বাপে ফেলা। কই তোরা কুম্হার এক ছোয়া লাগিয়া কখন রাজাক বাপ ফেলা, একরা বাঁধে মারি তপি দে যেতে। ওরা কি করলা সোচল একরা বাঁধে মারিকে তপি দেবে। ছয় রানী দুইও ভাই বহিনকে মারিকে কি করলে বাঁধে ডুবাই দিলতে। তো ডুবাইল বাঁধে বাঁধে লেইকে দুইটা শালুক ফুল খুব সুন্দর উপজলে। যখন মারি দিলে তখন উপরে খুব সুন্দর দুইটা শালুক ফুল উপজলে। দেখি লোক হেবে লাগলা মোহিত। তো রাজাক বাতরা দিলতে কি হুয়া তোর রাজা সাহেব তোর বাঁধে দুইটা বেজায় সুন্দর ফুল ফুটো লাইক। গোটা গাঁवेक লোককে देखी के জ্বালায় ভিড় লাগোয়। राजा बांध आवल, राजा सुनी के बांध आवल। तो राजा देखले हचकचाई गेली, कोई इतना सुंदर फूल। राजा फूल बांध ले तोड़ी के बहरा एक आदेश दिले, कोले जा तोरा फूल लगे बहरा। राजा के लोके फूल तोड़े बांध हेल्ला देखा राजा के लोग। तो राजा के लोग फूल तोड़ले बांध हेल्ला। तो फूल की एले धूर बाटे पारा जखन लोक लाइन धरे ले जाते तखन फूल दूर बाटे पारा। राजा पहले कामिन के पाठाले फूल दुयो पास है और कामिन झामिन पास नहीं। तो हिस कही के धूर पाराय, माने যখন কামিন গিলা যখন যা আতি হুয়া ফুলটিকে তড়ালাই তখন ফুলটি কই কামিন ঝামিন পাস নাই হিস কহিকে দূর পারায় ফুল গিলা। এগর বাদে ছয় রানীকে পারি পারি করিকে পাঠালে। তো ফুল পাশে হেলে আর হাতে ধরে খোঁজই না দুশ্মন পাই, কই দুশ্মনেক মাই কহিকে পারায় পারায় ধুরই, মানে ধুর বাটি পারায়। ছয় রানী গেলা, ছয় রানী ধরে নাই পালতি। তখন রাজা নিজেই গেল কিন্তু রাজা করু হাত नहीं এলে। রাজাই রাজ্য কর সবকে পাঠালেন কিন্তু ফুল কাকুর হাত नहीं এলি। রাজাই ভাবলে কোন বাঁচল হে, সবিনী কল ঠিক ছোটু রানী। তখন মহারাজে কলে ছোটু রানীকে নদী ধাইলে ভুখে পিয়াসে জ্বর জ্বর হেলাই। মানে রানী তো এখন ভিক মাঙ্গি के নদী ধানি আই। তো उठे नहीं राजा। तখন राजा कले कि पालकी बसाई के आना, लेकिन छोटू रानी के आना। तখন सभी नहीं छोटू रानी के पालकी बसाई के आनलो थी। जैसे ही छोटू रानी बांध हेलो लाई तैसे ही दुयो फूल कूदी के पास हेल और रानी कर आंकड़ाए करम कलाक नाई और दुयो छवा छात्री के दुयो पिए लगलो थी। माने की करल जैसे ही रानी छोटू रानी ढुकली दुयो की एले दुओ छवाला कूदी के रानी कर कराई आई गेला और दुयो छवाए दूध पिए लागलो थी छाती कर। ठीक राजा बुझी गेला जे कोनो ना कोनो चाइल है। तो राजा अति आदर छोटू रानी के महले लगल। छोटू रानी के की करल महल आनल और की करल बातरा पूछल की हेल्ले। तখন छोटू रानी सब बातरा कही दिले जे मके छय दीदी किना रकम साताला। राजा सबे चाइल बुझी पाले कि हाँ एकरा एरकम कही दिले कि हमर दुयो बेटा एले एकरा फेंकी दे दिक से लगे लास्टे आदे एकरा मराई के वहाँ तपी दे रहे माने बांधते फेंकी दे से फूल फुटल सब कही दिले हमके एरकम साताइला। तখন राजा की करले अच्छा ठीक है सब राजा चाइला बुझी गए
আর একটা রাজাই কি করল, একটা কুয়া খনাই লাগল, মানে একটা কুয়া করে লাগল। কুয়া খনল পরে রাজাই কলে কি ছ রানী পূজা করা, যখন কুয়াটা করাই গেলে তখন কলে ছ রানী পূজা করা। তোহরা ছুয়া কলে তোহরাকে ছওয়া পুতা হেবথুন અહીંયા পূজা করা। কিন্তু সভে এক দশর সঙ্গে বাঁধা বাঁধি হেলা, মানে কই বাঁধা বাঁধি হইলে আর পূজা করা। যেসি পূজা করে বসলা রাজাই একাই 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 ছৌ রানীকে কুয়ায় অব্র করি গিরালে, মানে কি বলে রাজায় ছয় রানীকে দিলেই কুয়ায় গিরায় আর কুয়াকে দিলেই তপি। আর রাজায় ছোটুক রানী আর ছওয়ার সঙ্গে খুশি খুশি রহে লাগলা। ওহে মহান कहल गेला है, এক রানী ঠাকুর, দুই রানী কুকুর আর তিনলে বেশি রানী ভালোই ভাকার বুকুর। তো এটা লাগে কাহিনীটা কি একটা রাজার 7টি বহু। তো এটা খুব সুন্দর কাহিনী আই। তোরা যদি আচ্ছা লাগলো তো কমেন্ট করি কবেন কি কিরকম কাহিনীটা হয়, আর বুঝে পারলা কি নাই কমেন্ট করিকে জরুর কবেন।